सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भेटायल रूस के सर्वोच्च सम्मान ऑर्डर ऑफ सेंट एंड्रयूज। ई सम्मान मोदी देशवासी के नाम समर्पित कर देलन। मोदी पुतिन से साफे कहलन कि जंग से कभी शांति न हो सके है। मोदी ई भी बात कहलन कि ऊ हर चुनौती के चुनौती देवल उनकर डीएनए में समायल है। हज यात्रा करके अपन सूबे के 313 गो हाजी गया एयरपोर्ट लौटलन, उनकर कैल गेल भव्य स्वागत। बिहार में दरोगा के रिजल्ट निकल गेल। 1275 दरोगा में 822 गो पुरुष, 450 गो महिला त पहिल बेर 3 गो थर्ड जेंडर भी शामिल हथ। आज 10 जुलाई मगही के भारतेंदु डॉक्टर राम प्रसाद सिंह के जन्मदिन है। इनकर जन्मदिन पर होवे वाला कार्यक्रम ई बच्छर 14 तारीख के कॉमर्स कॉलेज पटना में कैल जायत। आजम खान के रिसोर्ट पर चलल बाबा के बुलडोजर। पानी कम बरसे से ई बच्छर बिहार में धान के रोपनी अबले 10% भी न होल है। ओवरटेक के चक्कर में बेगूसराय में तेज रफ्तार कार एगो ऑटो में टक्कर मार देल, जेकरा में 5 आदमी के हो गेल दर्दनाक मौत। असम में अब तक बाढ़ से 72 आदमी के है मौत के खबर। फ्रांस में सरकार बनावे में जुट गेलन नवनिर्वाचित सांसद, काहे कि वहां के सांसद त्रिशंकु हो गेलक है। पाकिस्तान के खैबर पाख्तून में आतंकी सभे 3 गो सैनिक के कर लेलन अपहरण। अमेरिका में बेरिल तूफान मचौलक है तबाही। रिमांड होम से मगध मेडिकल कॉलेज इलाज लेल लावल गेल एगो नाबालिग अस्पताल से हो गेल फरार। मुहर्रम में बिना लाइसेंस के कोई भी तजिया जुलूस न निकालतन, ऐसा जिला प्रशासन के है निर्देश। ठनका गिरे से खिजरसराय में और इमामगंज में एक एक युवक के हो गेल मौत। और अब कुछ खेल के समाचार। टीम इंडिया के नया कोच बनावल गेलन गौतम गंभीर। क्रोएशिया के डोना वेफिक पहिल बेर बिल्डम्बन के सेमीफाइनल में जगह बना लेलन। यूरो कप में सेमीफाइनल में आज नीदरलैंड और इंग्लैंड के बीच होए मुकाबला। आईसीसी बुमराह और मंधाना के जून महीना के श्रेष्ठ खिलाड़ी घोषित कैल। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।